ज्वजलपा। झी अजिबज्या ज्याझ्वलय् सकसित दुनुगलंनिसें हे लसकुस यानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वलय् नं अजिबज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। थीथी थासय् वंगु अजिबज्यापिनिगु खँल्हाबल्हा अले न्हापा न्हापाया खँत न्यंकेगु ज्याझ्वः लिसें लिसें नेपाल भाषाया उपति म्येत नं छिकपिन्त न्यंकेगु जुइ। अजिबज्या, झी अजिबज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमोल साउन्ड सर्भिस मध्यपुर थिमि। झीत बांबांलाःगु साउन्ड सिस्टम, सभा, समारोह, गोष्ठी, अले भुइँ ज्याखँय् साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं अमोल साउन्ड सर्भिसयात स्वापू तयादी फइ। अन हे फोन ल्याः खः 9851082231। अले लिसें लिसें थौंया अजिबज्या ज्याझ्वलय् ल्हाः खालि मजुक दक अजिबज्यापिन्त माया क्वचिनो स्पोन्सर यानादीम्ह भाजुयात नं यक्व यक्व दुनुगलंनिसें सुभाय् देछाये। वय्कः खः दीपक बज्राचार्य, सरगम ड्रेस सेन्टर मध्यपुर थिमि नं यानादीगु खः। छिकपिन्त प्याखंया ड्रेसत माल धाःसा छिकपिन्सं वय्कःयात नं स्वापू तयादी फइ। वय्कःया फोन ल्याः खः 9849171456। ज्याझ्वः झी अजिबज्या ज्याझ्वः। थ्व ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयादी फइ नमस्ते टेलिभिजन, अथें तुं भादगाउँ टेलिभिजन कन्हय् स्वयादी फइ। अजिबज्यापुं मवानय् झ्वलय् छिकपिन्त दकलय् न्हापां पालासे च्वंगु पति म्ये छपु त्वःत अजिबज्यापुं छिकपिन्त नापलाके जुइ। झासँ। ज्याझ्वः झी अजिबज्याखय् थन बाज्यापुं निम्ह च्वंच्वंगु जिं खने न, अले बाज्यापुं नाप खँ ल्हाये मखु ला? पक्का नं जितः नं गय् खँ ल्हाये मस्ति वल बाज्यापिं नाप, नु झासँ, खय् झासँ। ज्वजलपा। ज्वजलपा, भाया। म्हमफु ला? म्हमफु ला? हजुर, आः नं छकः खँ ल्हाये। धायेबलय् जिं न्हापालाक बाज्यापुं नाप छकः खँ ल्हाये माली। बाज्यापिन्त बाज्यापुंनिसें तये माल नि। निभालय् च्वःचाःगु ला बाय्? निभालय् च्वःचाःगु छु याये, अपुरा जुसिनि निभाः प्यारो जुइ। अले छिगु नां छु थें? जिगु नां लक्ष्मण। लक्ष्मण छु? उलक। उलक। छु ज्या यानादिउ? झी न्हापांनिसें पोस्टया ज्या यानाच्वनादिउ। अन पोस्ट दाकेगु ज्या नि? अन दाकेगु ज्या या, अन मेगु ज्या नं दु पोस्ट। ए। अले पोस्ट दाकेगु बाहेक चाहिँ मेगु छु यानादिउ? पोस्ट दाकेगु बाहेक मेगु दु, झी छु, मेगु ज्या या, बांलाःगु ज्या छगू हे मजू, मखु ला, जिं तःगु हे ज्या याये ला। हरेक पासापिं नाप मेगु मेगु ज्या यक्व याये नं, तर छगू नं जितः फाइदा मब्यू। फुक्कं स्यंक जक स्यंक, पासापिन्सं स्यंक जक बिला। अय्जूगुलिं जिं व ज्या छुं हे वास्ता मयाः। आखिरय् जिं व हे पोस्टया ज्या खँ हे अःतक जीविका यानाच्वना। न्हापा झी मस्तबलय् निसें पोस्ट दाय्क ध्यन्या स्वंगः तक, न्हापा ध्यन्या स्वंगः तक पोस्ट मेगु। थौं वयाः पोस्ट छगः बरय् जुयाः ववं ववं ङार्कावां तक नं जुये धुंकल। अझ सिर्कावां मदय्का ला तक न्यनी फु नं दः। न्हापा नं दुरुकुसिया प्यानावां टाइमय् अबलय् निसें झीसं सीक ज्या यानाच्वनाच्वनागु ज्या। अले थ्व पोस्ट झीगु थ्व थासय् जक मेगु ला कि मेमेथाय् नं मेगु? मेथाय् मेथाय् नं माः, पिने पिने यक्वसिनं यंक। मतलब, कोसेली यंकेगुया रूपय् पिने पिने वानीपिन्सं नं यक्वसिनं यंक। न्हापा न्हापा झी गामय् गामय् थ्यंक नं पोस्ट म्यू जुया मखु ला, पुरा जुया नि, अथे जुया मफया। गां गामय् धायेबलय् गन तक चाःहिलेगु ज्या? जस्तै साक्वय्, खुपासी, बागमती, बोटे, तौखेले, अथे तुं येँ जुल, येलातल जुल। यक्व थासय् न्हापा झी थः बलाउ टाइमय् यक्व जुया नं। बलाउ टाइमय्? मफुत। बलाउ टाइमय् जक धायेबलय् अले न्हापा चाहिँ झी प्याखं पिखं ल्ह्वयेगु, झी संकिपात अझ छु द? न्हापा लिपा झी बलाउ टाइमय् छकः निकः ख्यालया रूप, ख्याल खिल क्यनेगु अझ जक ज्या झीसं याना। जस्तै थन दबुली साहित्य सम्मेलन याःगु बखतय् झीसं कार्यक्रम छगू क्यांगु तसकं मनूतय्त रुचि लगे जुइक, खुसी जुइक झीसं क्यंगु दः। अले पासाम्ह हानं पुजा तइदे नं दः, मखु ला। अबलय् याःगु प्याखनया नां हे काय्‌दमा साहुं, कालं त्वःती काय्‌दमा साहुं त्वःती मखु धकाः धयाः अझ छगू ख्याल क्यांगु दः। ए, धायेबलय् चाहिँ ऋण सम्बन्धी खँय् धायेमाल। ऋण सम्बन्धी नं जुल। अन वास्तवय् अघि फुक्कसित चितबिते जूगु पति व्यवहार जुयाः वंगु क्यंगु। तसकं फुक्कसिनं लय्‌ताःगु। अले डायलेक्ट त अथे छुं व नि ला? डायलेक्ट त खालं ब्यानि। पासापिं फुक्कं दयेमानि, याकःचा डायलेक्ट याये जुइ मखु। मुख्य व क्या व नां हे व तया दनि काय्‌दमा, कालं त्वःती काय्‌दमा साहुं त्वःती मखु धकाः धयाः अझ हिसाबं क्यं ङामा खुमा वत मखु। धायेबलय् छि चाहिँ प्याखं म्वः कलाकार नं जुयाच्वना खः, मखु ला बाज्या? अले निगू प्यंगू खँय् थें छकः जुइ न्याक। न्हापा झी बल्लाबलय् त थौंकन्हय् वास्ता मयान। आः थौंकन्हय् बुरा जुलिं मफुत। आः थौंकन्हय् ग्वः दँ दत? जि ला 78। 78। 78 दँ दत। 78 दँ दत। जंक्व हे त्यल। जंक्व सिधये धुंकल। सिधये धुंकल। उखुन्हु वांगु अछिंखं असारं सिधल। जंक्व चाहिँ छाय् हये मवः? मतलब, मनूतय् उमेर अनुसारं छगू पर्व काटे जुल धकाः धाये थें तुं, अज्याःगु किसिमं छु छु हिसाबं धाये तात व खँ जिं बांलाक मथुया मला। जंक्व यायेगु धकाः धायेगु 77 वर्ष, 7 महिना, 7 दिन, 7 घडी, 7 पाइला धकाः धायेगु अज्याःगु फुक्क ज्वरे याये माःगु। अज्याःगु ज्या याइगु। अले ब्वनेगु नं यः ज्या वल। ब्वनेगु या न्हापा व अछिंखय् लाःगु मखु ला, जिं जम्मा प्यंगू क्लासय् तक च्वने लाःगु। अले ब्यः चाहिँ गुलि सालय् जुल ले? 31 सालय्। 31 सालय् ब्यः जूगु। 33 सालय् तिनि म्ह्याय् छम्ह दु। दकलय् न्हापांम्ह म्ह्याय् ला कि काय्? म्ह्याय्। स्वम्ह लगातार म्ह्याय्, अले काय् दकलय् लास्टय् बा। म्ह्याय्‌पिं स्वम्ह, काय् छम्ह। बाज्यां थें बाजात अज्याःगु छुं सय्‌का तयातयागु दु? बाजा छुं मसया जिं। दत्तात्रेय भजनय् जि उलिमछि वाने नं मखु ला, जिं बाजा जिं छुं हे मसया। मतलब तमल थाय्, हार्बिन थाय्, थज्याःगु धकाः धायेगु, अज्याःगु बाजा सम्बन्धी जिं छुं हे मसया। अले कुतः मयाःगु? कुतः याःगु थिता मौका नं मदुगु उ टाइमय् चाहिँ मस्तबलय् निसें दुगु ज्या जुइमा। आखः ब्वने वयां ध्यबा 4 वर्ष दबलय् व प्यंगू क्लास थ्यंगु बखतय् मल का आखः ब्वने का तसं चिठी छगू वरदर याये फत। छं हिसाब किताब याये फत। उलि ज्याइमा गाम मदुगु धयाः आखः हे ब्वंके मब्यू का बाजा सेवाले फइगु। ज्याझ्वः अजिबाज्याखय्, झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् थन थाना छम्ह बाज्या नापं खँ ल्हाःगु खः। वय्‌कःयात यक्व सुभाय् देछाये। अले वय्‌कःयात ल्हाः खालि मजुइपति नं जिं बिदा ताउँ द। ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् जिं थन छम्ह बाज्यात चाहिँ थन झीसं मायाको चिन्ह स्वरूप चाहिँ बिदा ताउँ द। थ्व ज्याझ्वः झी अजिबाज्या खः। अले अजिबाज्यापिन्त नापलायेगु ज्याझ्वःखय् जिमिसं मेपिं नं अजिबाज्यापिं मालेगु झ्वलय् वनेत ताउँ द। वय्‌कः बाज्यात बिदा कयाः वने। झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् लसकुस यानाच्वना छिकपिन्त हाकनं सकसिनं न्हाचः बाज्याया खँ न्यने धुंकल छिकपिन्सं। अले बांलासे च्वंगु नेपाल भाषाया म्ये नं न्यने धुंकूगु दु छिकपिन्सं। अले झीगु थ्व अजिबाज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमोल साउन्ड सर्भिस मध्यपुर थिमि नं यानादीगु खः। बांलासे च्वंगु साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं स्वापू तयेदे फइ। झी भेंज्याखय् अले सभा समारोह सांस्कृतिक कार्यक्रमखय् चाहिँ साउन्ड सिस्टम माल धाःसा अमोल साउन्ड सर्भिसयात स्वापू तयेदिया निंतिं इनाप यानाच्वना। अन हे फोन ल्याः खः 9851082231। अमोल श्रेष्ठजुयात चाहिँ छिकपिन्सं फोन यानादी फइ। लिसें थन बाज्या छम्ह दी, वय्‌कःया नां न्यने। बाज्या, छिगु नां छु? जिगु नां पञ्चलाल लाछे म्हस्यू। पञ्चलाल लाछे म्हस्यू। छिगु छेँ थन हे खः? थ्व हे खः। ए, थ्व हे खः ला? धात्थें छिगु छेँ थ्यंक हे वये धुंकल जिपिं ला। अले झी थ्व अजिबाज्या ज्याझ्वः खः ला? अजिबाज्यापिनिगु चाहिँ न्हापा न्हापाया खँत, दक्वं बांबांलाःगु खँत, बांमलाःगु खँत, दुःख सुखया खँत चाहिँ खँल्हाबल्हायागु ज्याझ्वः खः। झी न्हापाया खँखय् छकः वने, झी बैस यौवन अवस्थाया खँ छकः ल्हायेका नि। न्हापा रे बैसया अवस्थाखय् छिगुपति बाल्यकाल चाहिँ गथे च्वं? झी न्हापांनिसें झी बाया पालांनिसें हे बानन अथवा भजनय्, हरेक बाजा बिजाखय् यक्व व बानन, बायान अथे लत यक्व द, इन्ट्रेस्ट यक्व द। हजुर। अय्‌जूगुलिं बानं अथे हि ख्यालिमाया जूगु जुया निमित्तं। अले झीत नं बायानं वय्‌कःया हे तालिमत झीत नं बियातत, काय्‌पिन्त नं व हे जिगु हे तालिम बियातत ज्यू धायेगु खँत बायानं मनस्थिति अज्याःगु हे दु। ए, पक्का नं, खँ न्यंगु अनुसार चाहिँ वय्‌कलं बाजागाजायाम्ह गुरु खनी का। वय्‌कःया बानं बाजागाजाया गुरु खनी। बाजागाजा सम्बन्धी खँल्हाबल्हाया झीसं, झी न्हापा न्हापा ला कम हे दु मिसात बाजा थंगः वइपिं मखु ला। अले मिसात बाजा थथाकें चाहिँ नाना थरीया खँत नं न्यनी। व न्हापाया गुलि भोग यायेमाः, अज्याःगुपति खँत गुलि न्यनेमाः छिं? खः। अले पहिला झी थ्व मिस्तय्‌त मिस्त प्याखंलु स्वये मज्यू धकाः धाइगु झीसं न्यंतया। हजुर। बाजा थाय् मिस्तय्सं बाजा थायु, अमिउ गुगु अमिउ बाजा मिस्तय्सं बाजा थायु स्वये मत्यः, मिस्त प्याखंलु स्वये मत्यः, हरेक मिस्तय् माथि थज्याःगु थज्याःगु किसिमया याये मज्यू, याये मत्यः धायेगु, न्हापा न्हापापुं बुवा बाज्यापिनि पालांनिसें थज्याःगु खँ धायेत जूगु जुलिं। झीसं उकित झीसं थेक बिजयं स्वयेबलय् मिस्त नं झी छगू साइकलयागु चक्का, न्यंगु चक्का दय्काः नि। हजुर। तर व न्यंगु चक्कां तुं बांलाक ठीक जुल धाल धाःसा साइकल गथे चले जुइगु खः, झीगु समाज नं अथे हे सञ्चालन जुइ। अथे याये दःसा ज्यू धायेगु झीगु नं मनसुवाय् खः नि। हजुर। वय्कःया बानं बाजागाजाखे ज्ञान दःमाः, अले वय्कलं जुल, अले वय्कःया परिवारपाखे नं सु सु बाजागाजाखे ज्ञान दः ले सा छकः न्यने। छिगु परिवारपाखे सु सु दः बाजागाजाखे चाहिँ? खः, झीगु परिवारय् पहिला बानं झीत शिक्षा बियातःगु झी हे जुल। वननि झी गोपाल हे जुल। गोपालया केहेँ इन्दिरा हे जुल। हजुर। जुलुम जुल। अले भतिभति तःकेहेँ प्यम्ह तःकेहेँ दः। भतिचा फ्ल्यासय् वःम्ह पति इन्दिरा, व नानीया यक्व इन्ट्रेस्ट दः, बाजा थायेगु, सय्केगु, सीकेगु। अय्जूगु जुलिं इन्दिरा भतिचा न्हापा लाः। मेमेपुं तःकेहेँपुं भतिचा कमजोरी खः। झीसं फुक्कसियाके इन्ट्रेस्ट दः, उलि हे इन्ट्रेस्ट दःगु जुलिं जिमिसं नं सय्के म्वाः खः धायेगु खँत इन्ट्रेस्ट दःगु जुल नि। पक्का नं इन्दिरा धयादिल वय्कलं, इन्दिरा लासे मस्यू जुयाः दतें म्हमस्यूपिं मनू ला सुं हे दइ मखु। बाजागाजा सम्बन्धी झी मिसात न्हापां हे बाजा थाकं पिहां वःम्ह चाहिँ वय्कः हे खः जक चाहिँ दक्वसिनं स्यू खः। तसकं हे बांलाःगु खः। आः व न्हापाया ई चाहिँ गुलि पाः थें च्वं, न्हापा मिसात बाजा थाये मज्यू धकाः धाइ नि। आःया मिसात नं दक्वसिनं थाहां वइ जू। गुलि पाः थें च्वं आःया ई? न्हापा अथे मज्यू धायेत प्याखंलु स्वये मत्यः, मिसातय्सं बाजा थायेगु न्यने मत्यः, प्याखंलु स्वये मत्यः धायेगु खँत झीसं न्यंतया तयागु। उकियागु थ्व थथे मखु थ्व धायेगु खँत झीके नं मतिइ अथे जूगु जुया निंतिं। आःयात सय्के म्वाः खः धायेगु खँत जनमानसं नं उलि हे भतिचा न्ह्यज्याः वंगु, हज्याः वंगु पति खने दत। पक्का नं आः राजु हजुर, जि जक खँ ल्हायेत जक तंचाइ ला। वय्कलं छुं छुं खँ न्यने जि। वय्कलं न्यनेगु न्ह्यः बांलासे च्वंगु म्ये छपु तये, म्ये लिपा राजु नं खँल्हाबल्हा याइ। थ्व बांलासे च्वंगु पति दिपा लिपा छिकपिन्त अझ थन बाज्या नाप जिं खँ ल्हायेत ताउँ दा। अले थ्व झी बाजा नकतिनि धाल, बाजाया गुरु हे जुयाच्वना छिं। अले बाजा गुलि तक मनूतय्त चाहिँ झी स्यं दयेन? झीसं पछिमा थाय् झीके पछिमा बाँसुरी बाजाके पछिमा थाय् वयात हरेक त्वालय् त्वालय् यक्व स्याइच्वन द मखु ला। अय्‌थें तुं व दौयागु मुत मेमेपिं त्वालय्‌पिन्सं नं पन्तलालय् नं छथ्वः स्यने, जितः नं थन छगू ग्रुपत स्यं बिया धकाः धाइगु। झीसं प्यथाय् न्याथाय् ति झीसं न्याथाय्, खुथाय् ति झीसं स्यने धुन बाउ, हला। झीसं मेपिनिगु वचनयात नं झीसं नये धाये मफये। अले झीसं स्यनेगु झी नं उलि हे लहर, मेपिन्त सय्‌के बियेगु झी नं उलि हे लहर जूगु जुलिं नि, जिं न्याथाय् खुथाय् ति स्यंगु सय्‌के बिया धुन बाउ। अले थ्व झी छिं छु छु बाजात सया ले? जि दकलय् न्हापां झीत बानं नौ बाजा हे स्यंगु खः। अनं वया अथे नित्य भजन यायेम्ह दत्तात्रेयके दाखा भजन हालेम्ह, अथवा नौ बाजा तक सय्‌का च्वंचा मगाः बाउ छं। झी नित्य भजन सञ्चालन यायेमाःगु जुलिं छं राग नं काये सय्‌केमाः, भतिभति छं म्ये नं हाले सय्‌केमाः, लालाखेन थाय् वयां अनिवार्य छं सय्‌केमाः, झी गनं गनं वनेगु जुइ, अले छंगु जिम्मा जुइ बाउ धकाः यात। थ्व नौ बाजा नकतिनि छिं धयादिल। थ्व नौ बाजा चाहिँ नौ बाजाखय् धायेबलय् गुगु बाजा जुये माल? गुगु बाजा? छु छु बाजा दइ उलि? ज्यू। दकलय् न्हापां उकिया व पहिला 1 नम्बर, व नौ बाजा 1 नम्बरया नां खः कर्खिन धाइ। कर्खिन। कर्खिन धाइ, ङक दौ कर्खिन धाइ। दोस्रो 2 नम्बर पास्थ धाइ, न्यः घाउ पास्थ जुल। वननि धाँचा थाय् जुइ। वननि लिपा धिम्या थाय् जुइ, धिम्याचा। हजुर। जुइ। वननि लिपा नाय्‌खिंचा थाय् जुइ, वननि लिपा पछिमा थाय् जुइ, वननि लिपा धलक थाय् जुइ, वननि नगरा, पछिमा थाय् धुंकाः कोखिन थाय् जुइ, कोखिन थाय् धुंकाः नगरा थंगः सिधय्‌केगु, ये नौ बाजा सिधय्‌केगु। अले गुगुं गुगुं बाजा थाय् गुथाय् गुथाय् चाहिँ झी डमरु नं थाय् याइ, व नं दछि? डमरु? डमरु झीथाय् व चलन मदु बाउ, झीसं थाय् मचाया, झी सय्‌कः मतया। थ्व फुक्क बाजा चाहिँ झी बाजात। गुगुं बाजा चाहिँ थ्व मनूतय्‌सं मस्यंक थाय् मज्यू धायेगु पति नं अज्याःगु बाजात द? ए, अथवा झीसं मस्यंक थाय् मज्यू धायेगु खँ त, आया, अथवा न्हापा न्हापा अथे धाये धाये तयागु खः, मखु ला। तर सिंह नं व सिंह च्वच्वच्वंतले 8-9 महिना, 1 वर्ष तकया भित्रय् दुने सय्‌का च्वंतले व पिने थाय् मज्यू धायेगु चलन द, न्यंतय् तयागु खः झीसं नं, हला। अले व थाय् हे मज्यू धायेगु, व पिं मनांक थाय् मज्यू धायेगु सम्बन्धक न्यंतय् तया। झीसं व पिने, झीसं भति भति झी तमला थां च्वंच्वं बा, मखु ला। झीसं तमला, झीत दत्तात्रेय गुरुं, दत्तात्रेय थाय् झीसं भजन छकः निकः वानेगु। अले झी तबला छकः निकः नं थायेगु चलन द। झीसं गुरुं ला झीसं सय्‌के मफाये। अय्‌जूगुलिं झीसं भति भति झीसं तबला सय्‌केगु। अय्‌सा बाज्या, जिमिसं म्ये छपु हाले, म्येयात मिल्यंगः छिं छगू थं बेमाल का न्यागूसां। ज्यू। खिं दनि आना लिक्क सन्तु। ल। जिं न्हाचः नं खाने ना, झीगु लिने चाहिँ। थाके झीसं झीगु म्येखे वय्‌कलं चाहिँ थं दीक। झीगु लिने खिं त्यात नं जिं पक्का खना, ज्यान भजन हालिउ ला धकाः च्वंगु खः। अले छगू अझ जिं म्ये, छगू जा जिं म्ये न्यने बाज्याके। छित बाजा मध्येखे छु बाजा थाये मन दउ थें च्वं ले? बाजा मध्येखे जितः पसिमा हे थाये मन दु। पसिमा थाये मन दु। वय्‌कः गुरु जुयाच्वना खयां, अले झी छिकपिन्त चाहिँ थ्व झी सम्बन्धित निकायनं थ्व बाजागाजा बचय् यायेम्ह, थ्व बाजागाजात बचय् याये धकाः चाहिँ छुं अथे आयस्तात छुं ब्यू द? अथवा न्हापांनिसें थ्व दत्तात्रेय भजन यायेगु लागि अथवा फुक्कं सञ्चालन यानाच्वंगु दुने जनकमान साहुपिं हे खः हला। वय्‌कःपिनिगु नाप भतिचा झी थ्व छेँयागु विषय लय्‌के अथवा छक्वः निक्वः छुं आयस्रोतया विषय लय्‌के छक्वः बक्वः झी विवाद थें जूगु। थ्व बाहेक चाहिँ झी चाहिँ सम्बन्धित निकाय जस्तो चाहिँ संस्कृति मन्त्रालयपाखें, झी नगरपालिकापाखें अथे नं छुं ब्यू द? भति भति अखुन्हु झीथाय् सम्मान याःगुलिके उकी भतिचा झीत आयस्रोत ब्यूगु द। अले मेगु, न्हापा थ्व झिंन्याथें थेंमा जर्मन दनि। ज्यू। वय्‌कलं झीत 4-5 हजार धिबा छकः सहयोग याःगु द। मेगु बाहेक उकिं उपर मेगु छुं हे मदु आयस्रोत। पक्का नं, ज्याझ्वः झी अजिबाज्या खः। अथे जूसां नं थौं झी बाजा गुरु नाप नापलात। अझ वय्‌कःया हे छेँ न्ह्यःने लात थौं जिपिं चाःहिउ वःगु। सम्बन्धित निकायपाखें नं थ्व बाजागाजायात चाहिँ स्वल धाःसा चाहिँ अझ नं जिं स्वयेबलय् झीगु संस्कृति, झीगु तजिलजि चाहिँ अझ मइ धायेगु जितः नं लगे जू। अझ जिं थन छगू बाज्यात खिं थाके धाये मखु ला? हजुर। जिमिसं म्ये हाले बाज्या, अले छिं चाहिँ खिं थादिसँ। मिले थाय् सइ ला मसइ ला? बाज्या सइ सइ नि। जिमित बरु मिले हाले सइ मखु का। झीसं चाहिँ द्यःयात सिन्हः स्वं धयागु म्ये छपु हाले वय्‌कलं थं बीक जू ला? ज्यू। पक्का नं। झी अजिबाज्या ज्याझ्वलय् झी चाहिँ थन खिं गुरु नाप खँ ल्हानाच्वनागु खः। अजिबाज्या ज्याझ्वलय् अजिपिं नाप नं खँ ल्हायेगु खः। थौं चाहिँ झी बाज्यापिं जक खँ ल्हानाच्वनागु खः। बाज्या नं चाहिँ खिं थन क्यनी, अले जिं चाहिँ उकी लिसि लिसि राजु नं हालादी जि। जिं नं फक्व कुतः याये ला। थ्व खिंया नां छु ला? खिंया नां छु बाज्या? खिंया नां लालाखिं। लालाखिं? लालाखिं। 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 राजु थथे झायादिउ ला कि छु? म ठीक छु। जु ला। का। बाज्या नं थं दी। आः जिमिसं चाहिँ कुतः यायेगु उकी चाहिँ सुर मिले यात नि सा का। थं दिसँ बाज्या। न्हापालाक म्ये निं हालादिसँ जि ला। ए, म्ये हालेगु ला, सां हालेर गयो थं। का सा का नि। द्यःयात सिन्हः स्वं, मय्‌जुयात ह्याउँगु स्वं। द्यःयात सिन्हः स्वं, मय्‌जुयात ह्याउँगु स्वं। भाजुयात गुन्हु केरा स्वं। हाय रे सिरमाय् तता, मस्वया थें स्वयाच्वना छ्वं। द्यःयात सिन्हः स्वं, मय्‌जुयात ह्याउँगु स्वं। द्यःयात सिन्हः स्वं, मय्‌जुयात ह्याउँगु स्वं। भाजुयात गुन्हु केरा स्वं। हाय रे सिरमाय् तता, मस्वया थें स्वयाच्वना छ्वं। थं दिसँ, थं दिसँ। थुकिता चल्ती धइगु खः ला? खः। महाकाली प्याखं नं थ्व न्यंकाच्वंगु जूलिं चल्ती थें च्वं ला। थुकी छु छु बोलत द? थ्व पछिमायागु बोल, हजुर। लालाखिं जूसां थ्व पछिमायागु बोल जूलिं थ्व चल्ती बोल हे खः। अय्सा गुँ छपु नं थंगदिसँ। गुँ, नि सा। आः वय्कलं गुँ नं थंगदी। यक्व यक्व सुभाय् छितः। जिमिसं नं स्यने माल धाःसा गुलि दिनके स्यने फइ थ्व? थ्व सय्‌कीपिनिगु नं भर परे जुइ, सय्‌केमास्यागु नं भर परे जुइ नानी। स्यनेमाः, सय्‌कीपिनिगु नं भर परे जुइ का ला। झी खँ ल्हालां ई हे वन थें च्वं। अजिबाज्या ज्याझ्वः नं चाहिँ उजं बिदा काये माली खः ला राजु। वय्‌कःयात झीसं मायागु चिन्ह हस्तान्तरण यायेगु जुइ। झीत थौंया थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ वय्‌कः बाज्यापिन्त चाहिँ मायागु चिन्ह बियादीम्ह भाजु दीपक बज्राचार्यजुयात यक्व यक्व सुभाय् देछाये। मध्यपुर थिमि सरगम ड्रेस सेन्टरया प्रोपाइटर खः वय्‌कः। छिकपिन्त प्याखंयागु ड्रेसत माल धाःसा वय्‌कःयात स्वापू तयादी फइ। वय्‌कःया फोन ल्याः खः 9849171456। प्याखंयागु ड्रेस माल धाःसा वय्‌कःयात स्वापू तयादी फइ। वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछाये। अथें तुं वय्‌कःयात ल्हाः खालि मजुइक धकाः चाहिँ जिमिसं मायागु चिन्ह ज्वना वयागु दु, वय्‌कःयात हस्तान्तरण यायेगु जुइ। बाज्या, छितः माया यानाः ज्वं वयागु का जिमिसं। छिगु च्यापस दँ ला? च्यापसलय् बिस्कुट थुंगा थुंगा नयेगु का। जु, जु, हस् का। यक्व यक्व सुभाय् देछाये थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् ई बियादिल, जिमित माया यानादिल। छुं न छुं मिस्टेक ला जुइ जुइ, सल्लाह सुझाव नं बियादी फइ। थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ झीसं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा लिसें लिसें बांबांलाःगु म्येत लिसें लिसें अथे खँय्‌या पति बोलत नं न्यंकेन। अजिबाज्या ज्याझ्वः ब्वया वने मखु ला? पक्का नं, पक्का नं ब्वाँय् वने माल, झीत ई नं झीत घ्वाये धुंकल। अथे सनं जिं छकूचा छु धकाः धाये मस्यू वःसा थन झी बाज्या गुरुयागु न्ह्यःने झीसं नं थज्याःगु बाजा झी ल्यासे ल्याय्म्ह धायेमाल। झी टिनेजरत मनूतय्‌सं झीसं सय्‌का काल धाःसा झीगु संस्कृति झीसं म्वाका तये फइ। अले झी नेवाः खः धकाः धायेगु पति छगू पहिचानयागु पति मू नं दइ। थज्याःगु पति ज्याझ्वःखँ झीसं उजं फ्वने, थज्याःगु ज्याझ्वःखँ जिमिगु बिदा कया वने, मखु ला रञ्जना? पक्का नं। झी अजिबाज्या ज्याझ्वः स्वये लुमंका दयेमाःथें भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते टेलिभिजनय् छिकपिन्सं स्वयादिया निंतिं इनाप यानाच्वना। अले थौंया ज्याझ्वः झी अजिबाज्याके स्पोन्सर यानादीम्ह अमूल साउन्ड सर्भिस जुयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वःखँ जिपिं ब्वया वने। सुभाय्।